सभी भोजपुरी है भाई लोग सुन बा प्लीज चैनल के सब्सक्राइब करो। साला कतना दिन से आगे बांस सैलूनी काटे कोनो देखत नहीं खसनु रे। साला मारी के गोधने काट दी है हमार। तू कहाँ है ने अवतार बांसवा लगवल पिया हो बंसवरिया लगवल आ काहे ना लगवल पिया हो चोरावा के अदतिया काहे ना या साले लोग हक दहे पे आवो लोग है पे हक दो हक देता रही जब घुस के है में हक लोग यही में निमन लागता हैं सकाल का बांस रे काल दे के गई रही भूटेली का छोकरू ई कौन हरे बसवाड़वा भिरी पैक छोड़ नाते हूँ आरु कोनो झाड़ा फिरे के व्यवस्था में लागल होई अपन। अरे ना रे ई साला झाड़ा ना हाथ में आरी बा देख। अरे कोनो लॉटरिंग के व्यवस्था कोइले होई भाई अपन। अरे भाग होय देख देख ध्यान से देख। अरे साला ई तो बेइज्जतावा लागत रे बे हो ई बेइज्जतोई लखा लागते बा। ई तो अलग ही अत कइले रहता खाली लात जूता खाए पे तुला रहता। चल तो आओ अरे काट दे मारी से अब वहीं गर्दन है उतार दे क्या भैया पढ़ना मैदान गिरल नहीं लोटा हां देखो हमार गमरिया का पेड़ा बनू ओकर डढ़िया निकल रहे त पानी जी कहलन नु कि हमार खेत जोतवावे के बा तनी काट दे करा के त काट देनी। अच्छा बेटा तो तहार पानी जी कहन खेत जोताए के बाद बासवार काटे काट देला हा नहीं ये तो हम मैदान गिरे आई। अच्छा ते 36 दिन से इधर तक इधर देखो तुम 36 दिन से मेरा 36 गो बांस प्रतिदिन चुरा कर काट कर ले जाते हो ना और हम लोग देख नहीं पाते हैं। एक बात कही भैया हम आईनी नु कल हुइया मैदान फिरे तू अपन दुआरा पर बैठा रह हां त कन्हैया व्यास नु में घुस के काटत रहना हम होइजा गइनी मैदान फिरे कन्हैया व्यास कितने ही रही एकरे खंदाना रह नहीं हाँ भुटेली कमरी उठा के फेंक तो फेंक हिला इस तरह अभी ना फेंक मत हिला पहले हिला ओ नहीं फेंक साल ओ आलू बास कर दे ना कतो अच्छा इधर तक नटंकी तुम करता है। अरे मैंने बीच गया रे मुंह तो नहीं है अरे मुंह तो करे ना कटवे आओ ना आप सभी भोजपुरिया भाई लोगन के हम के तीनों कलाकार की तरफ से एरिया से पैर छू के हाथ जोड़ के प्रणाम बा। ई बेइज्जती सिंह कॉमेडी ऑफिशियल चैनल हमनी के रोज सबनी बताई कि वीडियो कैसन लागल। वीडियो पर लाइक करी कमेंट करी और चैनल के सब्सक्राइब करी जो घंटी बानू ओकरा टन से बजा दी। और हमारा साथे बानी सिंगर राहुल राजा जी ऋषिकेश राज जी हम तूफान अकेला और आज हम ऋषिकेश राहुल राजा जी से अनुरोध बा कि एक अरुआ गाना सुनाई जानता है कुछ मनोरंजन कर। सब भोजपुरिया भाई लोग के हाथ जोड़ कर प्रणाम बा। एक कोरोना के महामारी में एक जानी अपना जाना भी फोन कैली है आ फोन लगा के कहली है हर जाके परदेसवा में जाके राजधानी में घेरा गइल राजा जी हम बानी कैसे भूला गइल राजा जी हम बानी कैसे भूला गइल राजा जी। बहुत सुंदर बहुत सुंदर।